आराध्य समाजेरो राष्ट्रसंत डॉक्टर रामरावजी बापू। हा। समाजेर आदि अनादि देवी देवतारे दृष्टिकोणाती चालतो आहे जो कोणी बंजारा समाजेर। वा। समाज जागृतीरो भजन। शाबास। आजेरो कार्यक्रमेरो निमित्त छ। हा। शेषराव लोखा चव्हाण ये बापून आजेरे दनेती 12 मिना दन वेगे। वा, वा, वा। आजेरे दनेती 12 मिना दन वेगे। वा। लेख छ लेख। वा, वा। संतेरो लेख छ। लेख छ। शाबास। भगवंतेर जयंती वच। हा। भगवंतेर जयंती वच। जयंती वच। वा। साधू संतेर, हा, पुण्यतिथी वच। वा, वा, वा। आणि मनक्या जन्मेर वर्ष श्राद्ध वच। वा। येन, हा, वर्ष श्राद्ध कच। वा। आणि वर्ष श्राद्धेर निमित्तेती, हा, हमारे चव्हाण बापूरो कार्यक्रम, वा, खूप अति आनंदेरे माई। शाबास। असी अहवाल हमारे सूरज केरो तो हेटेती। वा। कधी कधी तेरवीर ऊपर लोक जमेनी। हा। कधी कधी तेरवीर ऊपर लोक जमेनी। कार्याम लोक जमेनी। वा, वा। पण बापूरे पुण्यतिथीर ऊपर अतरा भले लोक जमगे। वा। जमगे करता तम वरे परेती जमे हुए लोक सही सगा सळ पै पामणा अष्टमित्र गणगोत। वा। हमारे ये वाघजाळी तांडे आतेरे, हा, नायक, कारभारी, पटल्या, पुढारी, आसामी, सरपंच, माजी सरपंच, उपसरपंच, वा, बेटे हुए जो कोण भाविक भक्तजन, शाबास। ये हमारे बेटी हुए जो कोण महिला मंडळ माता माऊली, गणेश मंडळ विये, युवा मंडळ विये, सेवा भायारो मंडळ विये, वा, सेन मारो धन्यवाद देतो हुयो। आजेरे कार्यक्रमेन बला मिले जो आदरणीय हमारे मंगलजी महाराज महागाव, वा, आणि आदरणीय हमारे अनिलजी महाराज आसोलेकर। शाबास। अब जर हानू विचार किदे, हा, तमारे एवढी, हा, भजनेर काई कमी छेई। वा। आणि तमेन काई महाराज मालम छेई केन छेई। वा, वा, वा। अब तमारे की मोटपण दिकारीच मन। हा। केवढी को चार पग दुरेरो महाराज बलाणो बा। शाबास। आणि चार शब्द सांभळणो। सांभळणो। तमार वाजारो, भजनेरो, तमार साम खाण पडीच। वा। एक तो रटान बाटी खायेवाळो लोक छो तमेन काई छ, हम तो धान खाऊछा। हा वा। एक तो आंध्रारो छू नी म। वा। धान खायेवाळो। वा। पण तरी तम बलान सांभळ रे छो। हा, तमेन ही मारो कधीतरी मारे कर्मेर दृष्टीती म भाग्यवान समजू छू। हा। मज पामरासी काय तोर पण पायी, शिवान पायी बरे देवा। तोन अतरा शिलो बोलेन कोनी बलायो। तुका म्हणे जाणे, वा, व्हावे लहानउनी लहान। हा। तम हमारे, तमार पगेरो पावदर्शन मन मळगो। शाबास। अतरा बोलतानी लगे मारे कार्यक्रमेन सुरुवात करू छू। शांतता बाळगन आबाल मंगल महाराजेरो कार्यक्रम जसो प्रकारे सांभळे भिया, ओसेच प्रकारेरो मारे कार्यक्रम सांभळ्यो। अतरा बोलन कार्यक्रमेन सुरुवात करू छू। नमो सद्गुरु तुकिया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ते, नमो सद्गुरु भास्कराय पूर्ण कीर्ती। सेवे लागी सेवक झालो, तुमचे लागलो निज चरणा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः। सेवालाल भगवान की जय। माऊली श्री जगदंबा देवी की जय। अखंड बाळ ब्रह्मचारी रामरावजी भगवान की जय। धर्मगुरु प्रेमसिंग जी महाराज की जय। गुरुदेव रूपसिंग जी महाराज की जय। बोलो रे भाई सब साधु संतन की जय। हो, आजो, आजो रे दयाळू भजनेमा, आजो रे सेवा भाया, भाया ओ ब्रह्मचारी, वजायो तारे आए वा। यान भाव मनेरी गळे भजन माळा घालो रे सेवा भाया, भाया ओ ब्रह्मचारी, वजायो तारे आए वा। यान पोरिया गडे पधोळो देवळा बाबो रे सेवा भाया, भाया ओ ब्रह्मचारी, वजायो तारे आए वा। यान ओई देवळे बसोनी। दोई झिलकरी र। वा। पण एक टकलू कडाय चलो गो बालाजीन। हाव। ओती म तारीखी अब लेर बादे मु बालाजीन धासगो। हाव। अब एक तो टेलरेन जबान देना को पाड़तू यायनी बाबू को। वा। अनु झिलकरी न र तो जड जावच कार्यक्रम। हाव। रातेन बी सावळीरो डॉक्टर सोबत र, एकलेन तडंग जारो दी दाड वेगे। वा। अनु एकलो कतराक बर काय वाळो छ। हाव। उ जोड जरी केलं, हा। मार काका काई करच, मग फक्त हुकारा पुरावच। वा। अन अब वन झिलकरेर पाळी आवगी आज। हा। रातेती कररोच समजा। वा। आजेर दाडो काढन सवार काळा को तो ढेर केरो। वा, वा, वा। पण, हा, ज्याने निज दृष्टी दाविली. हा, पुण्य घडले कोट्यान पुण्य घडले कोट्यान कोटी. वा। ऐसे सद्गुरुशी ना भजसी शेवटी पापही उरे. उरे क लागो। बाबो, तम हमेन, वा, मार्ग दृष्टी देवाळो, हा, एक जगद्गुरु सेवादास माऊली। वा। संत अवघे, संत आहे करण ग्रंथ लखाई। वा। ग्रंथ लखाई करतानी तम हमेन भगवंत कळो। वा। सेवा भाया, हाव, ये गोरमाटी समाजेर माई जन्म न लीधो। वा, वा, वा। सेवा भाया, गोरमाटी समाजेर माई जन्म न लीधो। हा, तो ई भजन पूजन कोनी कळे वाळो। आदिमाया शक्तीर भक्ती न कीधो। वा। तो तम हमेन भजन ही कोनी कळे वाळो रे। ई तेरवी कोनी कळे वाळ रे। हाई पुण्यतिथी वर्ष सरात कळे कोनी वाळो रे भिया। वा, वा। आपण, हाव, लारेरो काळ रकच काळ। शाबास। मार डोकरा बाप केतो तो, मार बापेर बाप। वा। तम दादा को छो काई? हाव दादा। दादा। वा। अनु मार डोकरा बाप केतो तो। हाव। वो जुने डोकरी डोकरा भजन बोल कच। वा, वा। अरे काळेर माई। बोले हो। भजन? बोले बे। बोले। हाव। भजन ईज र। हाव। पण भजनेर बोलेर फरक कसो रे? रे। काई बोले हो? काई केवो? हा कतोन मारू रे छोरा जेवला। ए भाटा ढूंढला रे कामेरी मारला। डोकरी डोकरा भजन किदे, हाक तोन मारू रे छोरा जेमला। वा। भाटा धुंडला रे। कमेडी मारला। पण वो शब्देन जर बदलाय। हा तो मारो सेवा मारो सेवा भाया। वा। हाक तोन मारू विराटण जगदंबा माऊली। हाव, गजरा। लज्या रखाड मेरी माया। वा। वो जगदंबा देवी तम हमार बानी रखाडी। शाबास। तम हमेन मार्गदर्शन वताई। वा। कारण तम हमेन पोरिया गड कळो भिया। कळो, कळो। काई कोनी मालम रे। वा। गोरमाटी समाज अतरा अंधकारेर माई र। हा। अतरा अंधकारेर माई र। वा। ये समाजेन ज्ञान कोनी कळ, पोथी कोनी कळ, पुराण कोनी कळ। वा, वा, वा। लारेर काळेर माई, हा, मारी ये याडी। हा। काळीर धुडेती मातो धोती ती, काळीर धुडेती। हा, वा। साबण कोनी मळे, साबण। वा। शॅम्पू कोनी मळो रे। कोनी मळो। आजेरो काळ जर दिटे, हा, आज इंटरनॅशनल जमानो वेगो, इंटरनॅशनल। वा, वा, वा। काई कोनती कळरो। हा, वा। फॅशन वेगो, फॅशन। वा। आज तमेन वापरे सारू शॅम्पू मळरो, साबण मळरो, शाबास। प्रत्येक वाते मळरी, मळी, पण वो काळेर माई काई न मळता वेळेस, हा, वा। पण सुखी आणि समाधान वेते। र, र। सुखी आणि समाधान। समाधान वेते। वा। डोकरार खिसेम 5 रुपया जर रेनी, हा, तो तरी काळेर माई डोकरा सारी घरेन हाट करन खराय बे, हाट करन। वा, वा, वा। आपणे खिसेरे माई, हा, वा। 500 रुपया जरी रे, वा। 1 घंटा मा पुडी खायन पुरे कोनती पुडी खायन। शाबास। अतरा आपणो बदल वेगो, पण मारो सेवा भाया, हा, ए समाजेर माई जन्म लीधो, वा। कारण तम हमेन ई भजन कळो, कळो। कारण वो संतेर तम हम छा भिया। वा, वा, वा। आम्ही आहो वैकुंठवासी, हाव। आलो काहीतरी कारणासी, वा। कुणसी तरी कारणेती आये छा, हाव। वो कारणेन तम हमेन देखेर जर विये, शाबास। बापू कारणेती आयो, हाव। कारणेती चलगो, वा। शिल्लक आजे लगू काहीच भिया। हाव। आजे लगू शिल्लक काहीच। शिल्लक काहीच। वा। तमाम जन पुण्यतिथी वर्ष श्राद्ध केरे छा। हाव। नितीन शेषराव चव्हाण रेवाळो मुंबई, ए बापुरो नानक्या बेटा। कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयांचा हरिख वाटे देवा. वा। आई बाप वचनधारी, पुत्र निघेल आज्ञाकारी, त्या प्रपंचाची थोरी मी काय वर्णू देवा. शाबास। कारण बापेरे कार्यक्रमेरे ऊपर, बापुरे भजनेर ऊपर, हा, 101 रुपया भेट दिनो, भेटरी बद्दल धन्यवाद। इंदुरे सातोसात श्री विलास लोका चव्हाण, कैलासवासी शेषराव पाटील, जिनिंग प्रेसिंग पुसद यांचे माजी संचालक, इंदुरे समती 51 रुपया भेट दिने, भेटीबद्दल धन्यवाद। कारण ये जिहुळेर माई आयेर बादेर माई, हा, मनक्यान काई करणू लागच, वा, काई न करणू लागच। शाबास। वो सेवा भाया तमामेन शिकागो, वा, वोर ऊपर आपण तमामेन चालेरच। हा। अबाल हमारे मंगल भिया सुंदर केगे, वा, ये जिहुळेर माई आतानी, हा, तमामेन काई करणू चाय, काई न करणू चाय। वा, वा। कारण एक शब्देरे माई, हा, वो गणपतीर विषय समुदातानी, वा, देवा तूचि गणेशु, सकळात्मती प्रकाशु। वा, वा। मने निवर्ती दासू। अवतारी जोजी, केलागो। जेन तम हमच कोनी, हा, ऋषी मुनी जपी तपी वेद पुराण भजन चलगे। हा। कारण म भी एक शब्देर माई ओन वंदन करतानी, वा, विषय समू आयवाळो छू भिया, हा, विषय रात भरेरो खूप आछे प्रकारेरो कार्यक्रम चालिये। हा। जना कोईतरी हमारे बापू आत के, के, हमेन मुकाबला चाय, केलागो। पण महाराज ये काई मुकाबला कोनी ला। ये टांडेर, ये महाराजच मुकाबला करेवाळोच महाराज। हा? ये टांडेर महाराजच मुकाबला करेवाळोच। ये तेरो गणेश महाराज मुकाबला करच। बस आचेर पब्लिक कुणसो भजन सांभळे, मुकाबला चाय उन। हम तिन्ही महाराज तो मन मुकाबलावाळा दिकारे छा, ददडंग दंग करेवाळा। वा, वा। कोण नारी शहर माई मुकाबला। हा। पण मुकाबला करा। हा। मुकाबला करा। करा। हा। पण संतवाणी मुकाबला। शाबास। संत संगेरो मुकाबला, वा, ज्ञानेरो मुकाबला, वा, मुकाबलारे माई, हा, बेटे जे लोकून काहीतरी मळ जाई चाय, वा, वा। बेटेवाळे लोकून भजन कळ जाई चाय, वा, वन मुकाबला। हा। वो काई मुकाबलाच काई भिया। हा। काल पर म केवढं कोनी जाय तो म तमारी एरियामा मेलो छू। वा। गाडी कोनी जाव प्रभातीमा। शाबास। वाटप कधी भळ जाय भिया। हा। कारण भजन को। वा। थाळीन अंगारा वजन। तारो बोलू रे भजन, तोन वंदन। मारो रे गौरीरो गजानन, तोन वंदन। मारो रे शिवेरो गजानन। थाळीन अंगारा वजन, तारो बोलू रे भजन, तोन वंदन। मारो रे गौरीरो गजानन, तोन वंदन। मारो रे शिवेरो गजानन। ए माता तारी पार्वती बणाई तोन। बाबा। ए माळा सुतरेरो बणगो गजानन। ए माळा सुतरेरो बणगो गजानन। माळा सुतरेरो बणगो गजानन। प्रभु करू रे वंदन, अब आजो रे दातन, तोन वंदन। मारो रे गौरीरो गजानन, तोन वंदन। मारो रे शिवेरो गजानन। ए आदि अनादि तूची रे गण। बोल भाई बोल। ए केरो तुकाराम सोम जान। केरो तुकाराम सोम जान। केरो तुकाराम सोम जान। उंदरे पबेसन, प्रभु आजो दातन, तोन वंदन। मारो रे गौरीरो गजानन, तोन वंदन। मारो रे शिवेरो गजानन। ओ हो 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 हो। थाळीन अंगारा वजन, तारो बोलू रे भजन। तोन वंदन मारो रे गौरीरो गजानन, तोन वंदन मारो रे शिवेरो गजानन। पछ ऊ गणपती छ कसे को? वा, वा। ऊ गणपती छ कसे को? हा। वोन काई केरे? वा। वोन याडी पार्वती बणाई। हा। केती बणाई? मळसूत्रेती, वा, बणाई। मळसूत्रेरो गणपती। हाव। मळसूत्रेरो गणपती। गणपती। शाबास। मन को, हाव, मेलेरो गणपती बणाई पार्वती माता। वा, वा, वा। पार्वती माता प अतरा मैला वेगो तो काई बा? काई आवडा मेल। पार्वती माता आवडा मेल रे अतरा मैला वेगो तो काई? वा। पण तू मळसूत्रेरो गणपती का के? हाव। मळसूत्रेरो गणपती। गणपती का के? वा। अतरातीच कोनी, हाव, पण तुकाराम माऊली को, काई? आदि अनादि तो गण। अन तुका म्हणे तुका म्हणे सोहम जाण। वा। बाबो, हा, अतरातीच कोनी। वा। विश्वेमा राम नाम आल माझा छेनी। हे महादेवेरो गुरु बणगो तिथूनी। हे महादेवेरो गुरु बणगो तिथूनी। महादेवेरो गुरु बणगो तिथूनी। तोन मारो वंदन, प्रभु आजो दातन। तोन वंदन मारो रे गौरीरो गजानन, तोन वंदन मारो रे शिवेरो गजानन। ए, कारण बाबो, वो गणपती वंदन करताणी। वा। वो गणपती छ कसे को। हाव। आज जर दिठे तो अतराई जे मनक्या बेटे छ नी। हाव। अतराई जे मनक्या बेटे छ नी। वा। से मनक्यारे माई। हाव, गणपती छ। गणपती छ। वा। वन हमारे कवी केते रच। हाव। सोहम माझे नाव ब्रह्मपुरी झालो, जगी विस्तारिलो माझे मीपण। वा। पण तू सहज केती नव्हे। हाव। सहज केती नव्हे। हाव। उ छ कत। वा। नेमकी उ छ कत। उ छ कत। आज वन धुंडाय। वन धुंडेर छ। वा। कारण लक्ष्मण छ क भाई ऊ? लक्ष्मण छ नी? लक्ष्मण महाराज झिलकरीरो दद आचोच करण वंदरे सामती 21 रुपया भेट दिने, भेटीबद्दल धन्यवाद। वो जोड छेचा आजी दज काई जमेनी। सवाईराम राठोड, ये मारे राठोड बापुरे सामती 21 रुपया भेट दिनो, भेटीबद्दल धन्यवाद। कारण का केरो छू म, वा। बाबो, आजेर जे कार्य छ, हाव। आजेरो जे कार्य छ, शाबास। ई कार्यारो कारण छ। हाव। कार्यारो कार्यान कारण छ। कारण छ। हाव। तेरवीरो भजन तेरवीन करिया महाराज। वा, वा, वा। तेरवीरो भजन तेरवीन करिया। वा। आणि वर्ष श्राद्धेरो भजन। हाव। वर्ष श्राद्धेन करिया। वा। हमारे महाराज के गे, हाव। आई बाप वचनधारी, हाव। पुत्र निघेल आज्ञाकारी, वा। त्या प्रपंचाची थोरी मी काय वर्णू देवा कला। जो प्रपंच थोरी वर्णन तू वेनी, केर वेनी। हाव। कुटुंब आदर्श कुण र? वा। महादेवेरो घर। हाव। महादेवेरो मंदिर। हाव। पार्वतीरो मंदिर। मंदिर। कार्तिक स्वामीरो मंदिर। वा। गोविंद रत्नू राठोड, वाघझाळी तांडा, ये राठोड बापुरे सामती 21 रुपया भेट दिनो, भेटीबद्दल धन्यवाद। चार लोकुरो मंदिर छ। वा, वा। महादेवेर कुटुंबेरे माई। हा, वा। आणि हमारे रामावत कुळेरे घराणेरे माई। वा। सांभळो भिया, सांभळो, भजन बार बार वेनी। वा। खाली सांभळो। 33 कोटी देवेरो भजन बार बार। बार बार। वा। आणि हमारे एक शेषराव बापुरो भजन। हा, आज एकच आज एक बार। हा, परगाळ आपका। ई दुसरी बार छ बेनावरो। वा। परगाळ ये दाडू भजन हुए येडो। हा। आणि आज ओरो भजन वेरो छ। वा, वा, वा। कुटुंब आदर्श हमार रामावत घराणेर माई कुण छ भिया? हा। रामावत घराणेर माई जर दिठे तो हमारे भीमा नायकेरो हा, मंदिर। मंदिर छ। वा, वा। धर्मणी याडीरो मंदिर छ। सेवा भायारो मंदिर छ। जेता भायारो मंदिर छ। बामणालाल महाराजारो हा, मंदिर छ। आणि रामराव महाराजारो ओरी मंदिरच छ। जेन कुटुंब आदर्श बणगे जे कोण लोक। वा, वा, वा। आज जरी दिठे, हा। तम तो खूप कन छो। हा। म खूप गणमा छू। हा। आतेती मार गाम 200 किलोमीटर, एवढं जर दिठे आजी 50 किलोमीटर अंगाज विये। वा। अतरा दूर पोवरा देवी मन छ। हा। पण पोवरा देवीरे माई। वा। रामावतेवाळ जागा केनी झाडे दिने काई? हा, कोनी झाडे दिने। रामावत घराणेरे माईती। वा, वा। पोवरा देवी जागा केनी झाडे दिने? हा, कोनी। तम कोई झाडे छो? कोनी। वो प्रत्येक वातेरो मान दिये। हा। पण जागा झाडेरो मान रामावतेवाळ देनी भिया। जेन कुटुंब आदर्शपणो कच, वा। वो कुटुंब आदर्शपण संभाळेरे सारू। हा। हमारे बापू सरपंच तो के नाबाल के वाटच। वा, हा, के, के। तो, हा। चालू कार्यक्रमेर ऊपर संदीप यशपाल चव्हाण, BSc agriculture. आता इच्छी काय भाऊ? हा, तारो। ये डॉक्टरेरो पोतो, एर सामुती 51 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। एक जरी येतो विद्वान छी भिया। हा, जोड लागी। पण लोकून ई कर। वा। मार BTech छ, हा। तू BSc को तो खूप आंग छी आजी। वा। मार डिप्लोमा छ, तार BSc agri. हा। पण ॲग्रिकल्चर, हा, हे आपण बेठे जे लोकुरो, हा, आज जर दिठे तो सेरो जमणो हात छ। वा, वा। ॲग्रिकल्चर जे कॅन्डिडेट वेनी, हा, ये खेतारीम काम करेवाळे लोकुरो जमणो हात छ भाऊ तू। वा, वा, वा। पण ये लोकून शिकायरो काम तारो। हा। शिकायरो काम तारोच। येंदून फंगिसाइड कना देणू, वा। हर्बिसाइड कना देणू, वा। बयो कना देणू, हा, वा। केमिकल कना देणू। हा, वा। तू जर टाइमे टाइम दिनो नी उत्पन्न दुनियार काढच रे। वा, वा, वा। 9300 वेतो महाराज, हा, वा। मुयेन भाव 9300। वा। 8000 सोयाबीन बेसगोच। हा, वा। कतरा काबाड कष्ट करेवाळो शेतकरी आज नाराज छ। हा, वा। जेरे माईती। वा। संदेश काय? सॉरी। गंगा भाग्यवती विमल शेषराव चव्हाण, बापूर बाई मनक्याच काय? पत्नी ओम आता माऊली आणि अनिता सुनील चव्हाण, रंजना संदीप चव्हाण, ललिता नितीन चव्हाण, ये सेरे सामती 101 रुपया भेट दिने, भेटीबद्दल धन्यवाद। करतानी भजन को। वा। भूल मत रे लडका याडी बाप जलमा देण्या। तारो बाप रा। भूल मत रे लडका याडी बाप। जलम देन काई किदे तारो पाप रे। ए, मत भूल रे लडका याडी बाप। जलम देन काई किदे तारो पाप रे। मत भूल रे सजन याडी बाप। जलम देन काई किदे तारो पाप रे। ए, नऊ दिन नऊ दन पेटे माई लेन। वा, वा। काटा भाटा माई रवताई याडी तोन। बोल बुवा। ओ गुनो किदी काई पाप जलम देन। काई किदे तारो पाप रे। भूल मत रे लडका याडी बाप। जलम देन काई किदे तारो पाप रे। भूल मत रे लडका याडी बाप, जलम देन काई किदे तारो पाप। पाप का लागो। महाराज, हावा। महाराज, हावा। याडी तम हमेन जन्म दिनी जन्म। ओतरातीच कोनी, 9 महिना 9 दन याडी जना पेटे वटाई। शाबास। आणि ओ याडीन, हावा। तमेन मतवेर वात कूचू मतवेर। एक मनक्यान, अतरा मनक्या बेटे छो न तम आप। अतरा मनक्या बेटे छो, वा। अतरा मनक्या रे माई आवडा को विच्चू आव जाय तो महाराज, आवडा को विच्चू। वा, वा, वा। आवडा को विच्चू जर आवगो नी। हावा। 80-90 किलोरो मनक्या दांडेर दांडी मामा उठन धासच आप। धासच, धासच। आवडा को विच्चू जर आवगो तो। वा, वा, वा। 80-90 किलोरो मनक्या उठन धासच। वा। केर धाकेती? विचूर धाकेती। विचूर विषेर धाकेती। वा। एक विचू जर काटो, हावा। आवडी यातना वच, शाबास। आवडा त्रास वच। वा। पण याडी एक बाळेन जन्म जर दिनी नी, हावा। तर 100 विचूर यातना वच, 100 विचूर। वा, वा, वा। 100 विचू काट जेवढा दुःख, वो याडीन वच, वा। वो दुःखेरे माईती, हावा। वो याडीन केदे द, हा, बाई, हा। तो छोरा हुए छोरा। वा, वा, वा। अरे, हा। से दुःखेन भूल जावचू। वा। छोरा हुए केदे द नी। वा। से दुःखेन भूल जावच। हावा। अन फटर केसी ओर छोरान वटालच रे। वा, वा। वो याडी भिया, हावा। वो याडी, हा। वो बाप। हाव। काई गुनो किदे? काई गुनो किदे? काई गुनो किदे? कोनी। तम हमेन जन्म दिने गुनो छ? छेनी। अरे, आपणेन जग जर दिखाळे रे। हाव तो याडी आणि बाप। कोई तमेन देव कोनी जग दिखाळो। हाव। कोई तमेन संत कोनी देव दिखाळो। वा। याडी बाप काबाड कष्ट करतानी तम हमेन जन्मेन लायच। वा, वा। वो याडी बापेर भिया विचार जर किदे। हा। वो याडी बापेर विचार जर किदे। तो। लोकुरे खेतेर माई कामेन जाती। वा, वा। खायेन रे खोडी वेती रे शिळी बाटी। वा, वा। ओ याडीन कर रे कोनी माफ। जलम देन काई किदे तारो पाप रे। मत भूलो रे सजन याडी बाप। जलम देन काई किदे तारो पाप रे। काका, हा। मार याडी जर मन जन्म न दिनी वो। वा, तो आपण हम कशेन आता आयेवाळ रा? मार याडी तो न जन्म दिनी व। मन जर जन्म न दिनी व। हम आता वागजाळीन कशेन आयेवाळ रा? तारो भिया जर मन शाळा न शिकायो व। हा, तू भजनच न बोलो व। म भजन बोलेवाळो काई महाराज? कोनी बोलतो नी। याडी बाप। हाव। गरिबी रे माईती। हाव। गरिबी रे माईती। माईती। वा। लोकू कंती पिसा पाडिये। हाव। तम हमेन शिकाय। तोन शाळा शिकाय। मन शाळा शिकाय। हा, ओर बादेर माई नानक्यापणेतीच भजन बोलाय। भजन बोलाय। तीन पिढीरो भजन तार घरेमा। बाबो, हाव। जना एक आगरीरो मार्ग बाप वतायो। वा। कारण आज हाव। ओवडी कंपनी ड्युटी, हा। एवढी सत्संग घडरोच भिया। वा, वा, वा। तमारो पावदर्शन मळ जारो। शाबास। ओवडी आजी। हाव, कंपनीर बाई चालू। कंपनी ड्युटी चालू। हा, तेवढीर पेट भररोची तू। कृपा केरची? हाव, तार याडी आणि तार मार बापे। याडी आणि मार बापे। हाव। अरे याडी बाप कनाई आपलो बल्ला सोचेनी भिया। हाव। आपण लगेच बल्ला कना सोचाच कुकाई म। हा, परबाती खादे जको हबालच बाटी मळीच, येई पुण्य तार याडी बापेरच। हमेन भूके मरगे महाराज आज सार दाडो। तमेन वाटेन खाओ मत को यू काई। हा, वाटेमाच भुलाडी पडे मा परेशान। महाराज, हा। मन तू फररोची, देखरोची, मंगल महाराज फररोची। वा। येंदून तेरवी खायन काई मत को तो काई म। हा, तेरवी खावानी मको खातो कोनी, इतो लाय सर। खाओर कना खादे कोनी। हा, वा। ई काई को चपातीर भरोसे रे कोनी, खाऊनी केन रे। वा। अन दो या भुके रे हम रटान खाल दे, मन मार आज एक काका गाडी चलायन सोबत उद्यो बेटो रोज। हा। ये दोई सगे भाईच। वा। दोई काकाच मार। हा। ऊन मग खालदे रे तिन्ही आंबळा रे जाता आणि खादे जात राहत राह बा, मग काई करेवाळो जात। हाव ने, ऊच केरोच, वोई तारी याडीरच पुण्य आई छे। मारी याडी कोनी? वा। मार हातेरो छू। हा। पण याडी, हा। तम हमेन जन्म दिनी। वा, वा। आणि महाराज, ऊ याडी काई किदी? हा। ऊ याडी काई किदी? वा। याडी धर्मणी घड लगाडी ती जप। ए मार भीमा नायकेरो वेतो कसो तप। बोल बा। ओ दुनिया मा करना के माफ। जलम देन काई किदे तारो पाप रा। मत भूल रे सजन याडी बाप। ए, याडी बापेरी केरी वळख छेनी। बोल, बोल। कालेरी मीठ घणी लागरी छ राणी। वा, वा। माया माई पडगो भुलता। जरा भजन काई कीदे तारो बाबारा। भूल रे सजन याडी बाप, जरा भजन काई कीदे तारो बाबारा। आपण केम भूल रे छा कू काई? हाव। आपण केम भूल रे छा? काय? बाबो, हाव। याडी बाप तमार सारू काई कीदे, वा। हमार सारू काई कीदे। शाबास। पण 9 महिना 9 दन पेटेम रकाडेवाळ याडी दूर वाटरी छ रे। हाव। अन कालेन जे वळा लायचा नी एवढा एवढा उंच एडी चपलेवाळ। वा, वा। काल परमेदाड। हा, उंचो एडी वा। उंच एडी चपलीवाळ जर घरेम आवगी। हा, तो खेळ बदलगो घरेरो। जना याडी खराब लागत। वा। अरे भिया, हाव। 25 वर्ष तार उंबर वेती, हाव। याडी हातेर दाळ आचो लागी तोन। वा। याडी हातेरो नंगाळ आचो लागो। हाव। आणि काल परम वळान जे लियाय नी, हाव। पण जना याडी हातेरो नंगाळ आचो लागे। लागेनी, लागेनी। काई कमाल छ भडाई। हाव। काई। वरकन मीटरच महाराज असो। सुधाकर धावजी राठोड, ये मारे मामारे छोराने, विकासेने 101 रुपया भेट दिनो, भेटीबद्दल धन्यवाद। टाइम वेगो महाराज, कारण टाइमेरो बंधन छ, अधिकार तैसा करू उपदेश। पेलो राउंड छ आणि हमारे अनिलजी महाराज बोलेवाळो छ। बादेमा तम जो विषय बोलकियो भिया, या गुरु परिचिती, आत्म परिचिती, शास्त्र परिचिती, हा। समाज प्रबोधन, वा। जो बाजूर ऊपर तम चालियो, हा। वो बाजूरे ऊपर, हा। दोई महाराजन आंगळी पकडताणी। वा। अतरा काई ज्ञानी छे, पंडित छे, हा। ज्ञानी छे, वा। होता होता, हा। काईतरी कच नी करता करता काय बाई कच। वा, वा, वा। जो बाजून चालकी, वो बाजून चालेन, हा। गोंदुरे सोबत सोबत, वा। तमेन सांभळेवाळेनी मजा वाट, हा। विनोदेरो कार्यक्रम बी तमेन आजी बोर न वाटणू करन माई माई कधी कधी विनोद लेते जा। वा। अतरा बोलतानी मारे पुरता मारे कार्यक्रमेन आता थांबूचू। अरे, अरे सेवा स्वामी। अरे, अरे सेवा स्वामी। ए प्रभु तोन हमारी रे राम रामे। तोन हमारी रे राम रामे। तारे गुरु रे पडजो कामी। तारे गुरु रे पडजो कामी। दयाळू तोन आणू लागो। सेवा भाऊ। वेराळू तोन आणू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। हा, प्यारे भाईयो, शांतता रखाडो। आबाल जे नामदेव महाराजेन आये वे जको बक्षीस लक्ष्मण भानु राठोड, बेलोरा सोसायटी उपाध्यक्ष, एर सामती 51 रुपया आणि आयुष दिनेश आडे, एर सामती 10 रुपया, तनेश तुषार राठोड, एर सामती 10 रुपया, नंदू गोपाल चव्हाण, एर सामती 10 रुपया, कैलास टेलर मांजरजवळा, एर सामती 20 रुपया, पवन रामराव आडे मांजरजवळा, एर सामती 10 रुपया, राजू भनू राठोड, एर सामती 10 रुपया, कांतीलाल आमरू आडे, एर सामती 10 रुपया, नामदेव मोतीराम राठोड, ग्रामपंचायतेरो सदस्य, एर सामती सुद्धा 51 रुपया, पंजाब राठोड, महाराष्ट्र पोलीस वर्धा, पंजाब राठोड, महाराष्ट्र पोलीस वर्धा, एर सामती सुद्धा 51 रुपया पारितोषिक आय छ। आणि मधुकर श्यामा चव्हाण, वाघजाळी, एर सामती सुद्धा 51।